सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर वालों के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, आज एगो बहुत बड़ खबर वालों के बीच हम लेके बनी। वालों के बता दी कि खेसारी लाल यादव 2017 में पवन सिंह के पछाड़ दिले बड़े। जी हाँ, लोग सोचत हो कि आखिर कौना मामला में खेसारी लाल पवन सिंह पर भारी पड़ गए, तो रुआ लोग खबर विस्तार से अंतिम तक सुनी, रुआ लोग के समझ में आ जाए। जी हाँ, रुआ लोग के बता दी कि 2017 में खेसारी लाल यादव की 3 गो लगातार फिल्म सुपर डुपर हिट हो गई। जाना तनी कौन कौन फिल्म हटे। पहला मेहंदी लगा के रखना, जौन भी बहुत सुपर डुपर हिट भइल। आतंकवादी, जी हाँ, उस भी सुपर हिट भइल। एक बाद दिलवाला लागल, दिलवाला भी सुपर डुपर हिट हो गई। कारण बटे कि तीनों में गाना जबरदस्त हिट रहे। मेहंदी लगा के रखना में गाना लगा के फेयर लवली जाने लेबे करे पगली, फिर एने आतंकवादी में गाना रहे लइहा बंगलिया से दवैया ए बालम, आ एने दिलवाला में कौन भतर कटनी भातार के फंसवल से। जी हाँ, तीनों गाना सुपर डुपर हिट के साथ साथ तीनों फिल्म खेसारी लाल यादव के सुपर डुपर हिट हो गई। इन्हें पवन सिंह के सत्या भी सुपर डुपर हिट रहल, लेकिन ओकरा टक्कर में तबादला उतना मजा ना दे पैलस। जी हाँ, लोग देखनी तबादला उतना मजा ना दे पैलस, ना धड़कन उतना मजा दे पाइल। बसरते कि सत्या सुपर डुपर हिट रहे, एमे कोनो शक नहीं है। गायकियों में लुलिया का मांगेले गाना मार्केट में बम्पर हिट रहे, साथे साथे सत्या के कहानी भी बहुत ही जबरदस्त तरीका से रहे। लेकिन धड़कन आ ओकरा बाद तबादला जौन आइल, ई फिल्म उतना मजा ना दे पाइल। जी हाँ, लोग समझ सकतनी कि एह मामला में खेसारी लाल यादव पवन सिंह के 2017 में अभी तक पछाड़त नजर आ रहा बने। लोग समझ सकतनी। जी हाँ, भोजपुरी के ताजा खबर लोग बीच ऐसे ही ले आओ। बस लाल बटन दबा के सब्सक्राइब करिए और घंटी वाला बटन दबा के छपरा जिला के सब्सक्राइब कर लिए। धन्यवाद।